सभे कोई कहता कि ऐसा बौरावा से काहे खातिर गौरा बियाह कोई लगता गौरा के मोती हेरा गई बा। सभे कोई कहता शंकर जी से हम ये अनुरोध कैले बन कि आगे साल तक हमार मामा के बियाह हो जाए तबे हम गाए कि मामा हली हली मामा हली हली मली घोटाए मामा मामा हली हली मामा हली हली घोटाए मामा मामा हली हली। आज हमनी के गार्जियन लोग कहल कि रउआ भगवान से ही कामना करब कि राउरो आगे साल आवे तक राउरो बहुत उन्नति मिले जितना मिलल बा ओकरा से आगे बढ़ी रउआ। और एजा जितना हमनी के गार्जियन अभिभावक लोग बा सब कोई पे भी भगवान के आशीर्वाद बनल रहे कि आगे साल हमनी के एकरो से बड़ा कार्यक्रम करी जा। प्रभु के लीला रही तबे नु आशीर्वाद रही तबे नु। और एकरा साथ साथ हम और एगो प्रभु और भगवान से अनुरोध करब कि आगे साल तक केहू के कामयाबी दी चाहे ना दी लेकिन हमार मामा के बियाह करवा दे। हमार मामा के बेचारा अगुआ आके लौट के चल जाता लेकिन आगे साल तक मामा बियाह हो 2027 में तब तक मामा बूढ़ा जी। और देखी जब शंकर जी गईले गौरा जी से बियाह करे तो जाके लोग देख के हदसल बा। सभी लोग कहता कि कैसन गौरा के दुल्हा आइल बड़े इनका के मेवा मिश्री खाए के दते खाते नहीं खान कहता रे कि हम गाजा खाई भाग खाई अभी एजा केहू खाए वाला होइले नहीं कि हम लाई त लाई कहां से। सभी कहता कि मेवा मिश्री खा लेना कि मेवा मिश्री खा लेना है माखन मलैया हो कि मेवा मिश्री खा ले नहीं माखन मलैया हो का खा ले कि चिलमिया के दीवाना हो चिलमिया के दीवाना हो गौरा जी के सैया हो चिलमिया के दीवाना हो गौरा जी के सैया हो चिलमिया के दीवाना हो मेवा मिश्री खा ले नहीं मेवा मिश्री खा ले नहीं मलैया हो चिलमिया के दीवाना गौरा जी के सैया हो चिलमिया के दीवाना। आदमी बियाह करे जाला तो कोट शेरवानी पहन के जाला बाकी गौरा जी के देखी बौराहवा का पहन के आइल बड़े कोट शेरवानी नाही बे आ बटमवारा कि कोट न शेरवानी नहीं बेल या बटमवारा का कइले बड़े बाघावा के खाल धारण करे ले भसमवा रामा गरवया चगरवा लटको गरवया चगरवा लटको माला नाही टैया हो चिलमिया के दीवाना गौरा जी के सैया हो चिलमिया के दीवाना गौरा जी के सैया हो चिलमिया के दीवाना। हो
से बहुत बहुत आशीर्वाद है, बहुत बहुत धन्यवाद बा। काहे के बा कैसे चढ़ले सफारी नाही गाड़ी फॉर्च्यूनर रामा, गाड़ी फॉर्च्यूनर गाड़ी फॉर्च्यूनर सबे लोग कहता कि रउआ तो सब कोई के ऐसा आशीर्वाद देविला कि रउआ जौन रउर भक्त बड़े उ गरीब से धनवान हो जाले, आ खुद के वेशभूषा देखी तब भिखारियों से गई हालत बना के रखले बड़े। कहता सब कैसे चढ़ले सफारी नाही गाड़ी फॉर्च्यूनर रामा, ऐसा वेशभूषा धारण कैले बानी, फिर भी ऐजा जितना लोग जुटल बा सब कोई से निक इहे लागत है। कहत रे हाँ यही से बैल पर बैठल लागो सभा का से सुनर रामा, सभा का से सुनर लागो सभा का से सुनर रामा। और जितना ऐजा लोग बा सभे पूरा सावन के बाद भी शंकर जी के आराधना भजन करत रहेला। ऐजा के लोग में ही तो हम देखनी जितना गार्जियन लोग बा भक्ति भावना सबके मन में बा, ई बड़ा अच्छा लागल। जखमी जितेंद्र संगे जपस रोज नैया हो चिन्हले के दीवाना, गौरा जी के